शिवम ऑर्केस्ट्रा के माध्यम से रेडी फॉर स्टार्ट। मायने हाय तैया अरे मान डाला रे जिया ए राजा हमके बनारस घुमाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा, लेके जाओ कब पर चमचम चिखाई दा, लेके जाओ कब पर चमचम चिखाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा। सुनी ना घुमा दी ना बहुत मन करता अपना मेहरी की फीलिंग समझी ये बात बा चला चल के लंबनी डाला कपा ही मशहूर बा चल के लंबनी डाला कपा ही मशहूर बा उहमा कचौरी हमके खाए के जरूर बा। अच्छा क्या बात है लेके बजारिया में शॉपिंग करा दी, लेके बजारिया में शॉपिंग करा दी, ए राजा हमके बनारस घुमाई दी, ए राजा हमके बनारस घुमाई दी, ए राजा हमके बनारस घुमाई दी। भैया ले चलो यूपी बिहार कोरिया आके बैठ जा, ले चलो यूपी बिहार कोरिया आके बैठ जा, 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 आके बैठ जा भैया खरी बसो मोहमार कोरिया आके बैठ जा, ले चलो यूपी बिहार कोरिया आके बैठ जा, चले लूडो कोरिया हुड़ा